दोस्तों, मैं खुशी खुशी एक संदेश दे रहा हूँ। ये संदेश ऐसा संदेश है कि आज आदिवासी समाज में, आदिवासी सरना धर्म में सत्य की राह दिखाने के लिए बहुत ही कम लोग, नहीं के बराबर। आज मैं सत्य मार्गदर्शक चितरंजन उराँव सत्य की राह दिखा रहा हूँ और सत्य की राह दिखाने के लिए सरना माँ धर्मेस और सिरा सीता से आशीर्वाद मिल रहा है कि आपके साथ साथ में सत्य की मार्ग को और आगे बढ़ाने के लिए आप अपने साथ में और भी काम करने के लिए उनको सिखाइए, उनको जगाइए और उनको ज्ञान दीजिए। आज उसी को हम संदेश देना चाह रहे हैं कि जो सरना माँ बोली, उसी के अनुसार हम लोग आज हमें इस गजनी गांव में दो धर्म बहन हैं, ये हमारे सभी धर्म बहन हैं, इनको और ये हापामुनी का जो पिंकी उराँव है, इनको धर्म सिखाने के लिए, धर्म मार्ग पर चलने के लिए मुझे आवाज़ आया और हम इनको बोले कि आज आप लोगों को धर्म के राह चलने के लिए हम सरना माँ से शक्ति मांगेंगे और सरना माँ से यही कहेंगे कि मेरे साथ चलने वाले नेक और ईमानदार और सत्य की राह पर चलने के लिए हमें अभी धर्म भाई बहन का जरूरत है, इसीलिए सरना माँ हमें नियुक्त की। आज हमारे साथ धर्म बहन है, ये गजनी की है, ये अपने परिचय दे के बताएगी और अपना मोबाइल नंबर बता देंगे, ताकि मेरे से संपर्क नहीं हो पाता है तो इनके माध्यम से संपर्क कर सकते हैं। मेरा जिस तरह से आज महाराष्ट्र में, बंगाल में, उड़ीसा में, छत्तीसगढ़ में, नेपाल से, भूटान से, उसके बाद में और भी अन्य देश विदेश सब जगह से फ़ोन आता है। केवल हम प्रवचन कर देते हैं, प्रार्थना कर देते हैं, उसमें बहुत लोग ठीक होते हैं। तो अगर मेरे से संपर्क नहीं हो पाता है तो इनसे भी आप संपर्क कर सकते हैं, इनका नाम लीजिएगा, उसमें भी आप लोग काफ़ी अच्छा है। तो हम चाहेंगे कि सबके धर्म बहन से आप अपना संदेश दें और ना मोबाइल नंबर देना। जय धर्मेस। जय धर्मेस। हाँ, तो ये तेंगा लगेन कि हे धर्म भइयस, एका डहरे नू इन्ना सत गही डहरे नू एदा लगदस। एम सत गही डहरे नू काला गे तैयार मंजकम। और ना दादसिन बेद्दा पोल्लोर, तो एंग्है नंबर तेंगा लगेन और एंग्है गने संपर्क ननके एम भी मदद ननोर, होरमर भी मदद ननोर, इद्दा बअर की फिर जय धर्मेस। सावित्री उराँव की नंबर 7908139142। ये सावित्री उराँव की नंबर है। 7908139142। तो वीडियो के माध्यम से ईर गही नंबर भी सजोन चिओन, लेकिन फिर भी ईर गही नंबर खुद ईर बाचर तो बहुत बढ़िया रई। और इन्ना हापामुनी ता धर्म बहिन रई, इदिन हूँ एंगन चाला आयो बाचा, धर्मेस बाचा कि धर्म बहिन निंगन बेद्दर की मेकिया, निंगन गुरु मंचा, तो नीन हूँ ईर गे शिष्य के रूप नू आशीर्वाद चिआ और ईर सत्य के रास्ता तेंगा, ताकि ईर भी एड़पा एड़पा, खूरी खूरी और अड्डन काला काला की सत्य गही और धर्मेस गही चाला गही रास्ता तेंगा और समटआ ओंगोर आलारिन बढ़िया से अपना धर्म के बारे नू पहचान और अख़ता ओंगोर। तो नीन अपना परिचय तेंगा। हाँ, तो एंग्है नामे हिके पिंकी उराँव और एंग्है पद्दा हिके हापामुनी। हाँ, तो भाई इन्ना दादा चितरंजन उराँवस दव कुन तेंगियस, दव कुन डहरे नू होआ लक्करदस, धर्म गही डहरे नू। तो जैसे इन्ना चाला एंगन धर्मेस डहरे नू एदाचकी रई, बिल्ली गही डहरेन, ओन्नेम इन्ना ददा एकासे एमन तेंगा लक्करदस, और शक्ति और ज्ञान चिआ लक्करदस, ओन्नेम एम इन्ना ननोम। से ले औंदम एम एंग्है कत्थन अंत नना लक्करदम। और एंग्है मोबाइल नंबर अगर ददा गने संपर्क नना पोल्लोर तो एम्है मोबाइल नंबरन तेंगा लक्की रएन, 9334602143। 9334602143। तो औंदम बअर के तब जय धर्म। ईर गने संपर्क ननके और जरूर से जरूर निमा गे सुख शांति ख़क्खरो। तो दगे होरमार से ई वीडियो नू बीड़ना की कोशिश ननके, खटना की कोशिश ननके और चितरंजन उराँव यूट्यूबन और साथ साथ में कृष्णा भगत जो यूट्यूब रई अदिन एरके और लाइक ननके और शेयर ननके और कमेंट्स ननके। इन्ना कमेंट्स नंजकन ती, लाइक नंजकन ती हूँ एम उल्ला माख़ा ननोत ननोत अइय्या बहुत सारे एमा गे ऊर्जा ख़क्खरो, ताकत ख़क्खरो, काम नन्ना गे भी एमा गे अच्छा लग्गो। से ले अमके मोधरा, जरूर कमेंट्स ननके, याद ननके और शेयर जरूर ननके। जय सरना, जय सरना।